संगवारी हो, मैं ज्योति आप मन के स्वागत करत हूँ अपन चैनल सीजी ब्लॉगर ज्योति सूरज में। और आशा करत हूँ संगवारी हो, आप सब स्वस्थ मस्त हो। तो आज एक अउ नया ब्लॉग के साथ आप मन के स्वागत करत हूँ संगवारी हो, जोहार करत हूँ। तो चलो आज के ब्लॉगिंग स्टार्ट करथन, है ना। आज के ब्लॉग में का होने वाला है आप मन समझ गए हो, तो स्टार्ट करथन संगवारी हो। मैं हा अभी मोर मयारू के, का बोलथे, डिमांड में सानत हूँ अभी, का सानहूँ, मैदा ला, है ना, तभी तो बनाबो। आज वही बनाही, मैं नहीं बनाऊँ इसे, लेकिन ओकर बिना मोर मदद के कहाँ कर पाही। या फिर जेंट्स मन जानथो ना, मदद के जरूरत रहथे किचन में जब भी घुसी, त अकेले वो मन कुछ कर ही नहीं सके, ये ला वो ला, है ना, हमेशा के ऊपर। त चलो संगवारी, स्टार्ट करथन आज के वीडियो। त वीडियो में बने रहो आप लोग। संगवारी हो, मैं अभी अब सानत हूँ मैदा ला, है ना, जैसे मोर आटा है, गेहूं आटा सानथों, त मैदा के आइडिया नहीं हे ओतना, फिर भी थोड़ा मम्मी बताइस हे कइसे सानना है करके। और संगवारी हो, मोर चैनल में पहली बार आए हो तो सब्सक्राइब कर दो, पसंद आई तो लाइक कर दो और कमेंट करके जरूर बताओ। अरे, ले लो जी, एक आध जरूर। आगे एक झन हमर आज के कुक हा, कतना दिन बाद किचन में पैर रखे। देखो, का करत हस? दिखा। प्याज काट। प्याज काटत हे रे। और सुन ना, पत्ता गोभी भी तो लेना रहिस हे। नहीं, वो उसके बिना भी अच्छा लगता है, क्योंकि मेरे हाथ से बनता है। मैं अपने तारीफ एकदम कर डरथों। अच्छे से खिला उसको, नहीं तो एग रोल नहीं दूंगा। मीना। पागल वागल हो गया इसका। संगवारी हो, प्याज काट के, हाँ ना, तो ये इधर तो, ये दे, एकदम बढ़िया। आँख से आंसू निकल गए। तोला ज्यादा, मोला तकलीफ होथे आँख में। जो काटथे ओला ज्यादा नहीं हो, जो पास में बैठे रहिथे ओला ज्यादा होथे, है ना संगवारी? मोर भी ना, तेखर मैं जैसे बताऊँ पहली, है ना, काम नहीं चले, तब मोला रोटी बनाए बोलथे मैदा के, ओकर बाद अपन बनाही, मैं ही पूरा करके देत हूँ, इसे लगत मोला तो। हाँ। वीडियो में बने रहू। अभी मेन काम तो ही करही है ना, मैं रोटी बस बना के देत हूँ। वीडियो में बने रहू, आगे अपना दिखाऊँ। बन गे जितना बनाना रहिस वाला, है ना। अब एखर काम है ना, है ना जी, तोर काम है ना, ओला बंद नहीं करे लेकिन ना, हमर कुक ह काम शुरू कर चुके हैं ना। कौन कौन खाथो एग रोल? काबर के कई झन वेजिटेरियन रहते हैं ना, कमेंट करके बताओ। चम्मच? हाँ। का चम्मच? चम्मच नहीं जानती? चम्मच लेके आ कहाँ? हाँ। अच्छा, मैं बोले, मैं सुनत हूँ कि एक चम्मच निकले है, कहाँ से, कहाँ से? सुनाई नहीं दे संगवारी हो, हम डांटथे सब सुनने से नहीं करके। अब सुनाई तो कैसे कर? ते वैसे ही बोले भी हंसो एकदम। देखो संगवारी, पूरा तेल डाल के बनाथे, पता नहीं कभी अब बनाथे तो ऐसे ही बनाथे, है ना, बहुत ज्यादा तेल डालथे। अब हार्ड हो गए हैं कहाथे। नहीं हुआ है हार्ड भैया, मोड़ के दिखाऊंगा। तो मुड़ जाही ना, वो पथरा थोड़ी बने है, लेकिन उतना हार्ड, उतना ज्यादा तेल नहीं डाले। टमाटर सॉस कहाँ पे? ये लो सॉस। थोड़ा सा सॉस वगैरह चटरा दो इसको। हाँ। ले सट्टू। कर तो। आ करो, आ करो, आ करो, आ करो। अरे करना बाबू। हाय करो सबको, हाय, हाय, हाय। हाय, हाय करो सबको, हेलो बोलो, हेलो। हाय, जय जोहार एवरीवन। चल आ। कर रहे हैं बिट्टू, देख तो एकदम पूरा पसीना में लथपथ। किचन में बहुत ज्यादा सबके पसीना निकल जाथे ना किचन में। सोच, रोज कितना बनाते हैं जी। एकदम गर्मी लगथे। एग्जॉस्ट फैन चलथे तो भी बहुत गर्मी लगथे, रोटी बनाए तो लगथे। हाँ, ले चल कर बेटू, जा दादी के पास जाओ तो, जाओ चलो दादी के पास, आ जा। देखो संगवारी हो, मोर एग रोल तैयार होथे, पत्ता गोभी कमी रहिगे ना, लेकिन ठीक है, अच्छा लगथे ऐसे भी। सुन ना, मिर्ची नहीं डाला हस ना? बारीक मिर्ची नहीं डाला हूँ जानबूझ के। जानबूझ के? अच्छा, मैं मिर्ची नहीं खा पाऊँ, थोड़ा सा डाल देवे वाला, थोड़ा सा। अरे डाला हूँ, इसमें डाला हूँ। अच्छा, डाले इसका? एक तेरा रोटी मुलायम बना है। देखो मोर मयारू मया कतना करथे, है ना जी? एकदम। चलो, यो मोर एग रोल तैयार हो गए, अब मैं खात हूँ, फिर ओकर बाद रिव्यू बताहूँ। तोरे सामने बताऊँ का? चलो मैं बताहूँ, अब पहले खा लेता हूँ ना, बाइट खाए के बाद तो पता चलही। चलो, मम्मी मन भी खात हे, अब अब्बू भी खात हे। ये तो पाइप खात हे। बहुत अच्छा लगथे, काबर कि जेला अंडा पसंद हे, ओला तो एग रोल पसंद आहीच हे ना। बहुत अच्छा लगा जी, एकदम मस्त। Thank you. तो वीडियो में बने रहो संगवारी हो। सबको पसंद आ रहा है ना बेटा? आ करो, आ करो, आ करो। वो पानी लग देखा था, देखो कि पानी जब भी देखथे तब भी वो देख। अब एकर में देखो। नहीं, नहीं, नहीं। अब फाइनली अपन खुद के रिव्यू दिही ओकर पापा। नहीं खा पाएगा तू, बहुत गर्म है। ए ला कर। अंदर खात हे जी। कतना दिन के बाद मजा आ गई तोर हाथ के एग रोल। दिही है ना, खुद बनाए हे, खुद के रिव्यू दिही। चलो बताओ कैसे लगा? संगवारी हो, ये रेसिपी ला ना जब घर में कोई नहीं रही तभे बनाहूँ, काबर कि बहुत खर्चा होथे। रिश्तेदार मन आही ना त मत बनाहूँ, घर में दो तीन झन रही तभे बनाहूँ, बहुत खर्चा होथे, तेल वेल। हाँ। तुमन बर नहीं बनाते हैं? देखे दीदी, अब फोन करके एला बोलहूँ, देख कत्ता कंजूसी करत हे ना। दीदी मन तो देखिस ना, पहली उही मन देखथे वीडियो। देखो बिट्टू भी हंसत हे भाई। संगवारी हो, बहुत मजा आ गया। वो देखो बिट्टू कैसे बैठथे, एकदम राजा टाइप। मोर राजा हरे ना बिट्टू, है ना माऊ? तो संगवारी हो, वीडियो में बने रहू, आगे वो कुछ है, है ना विक्की? तो वीडियो में बने रहू संगवारी हो। संगवारी हो, अब मतलब नाश्ता तो हो गया हमारा, है ना? अब चाय बनात हूँ, काम वाम कर चुके हूँ, ओकर बाद हमन कहीं जाने वाला हन, देखो जरूर वीडियो में बने रहू, है ना? तो चलो संगवारी, वीडियो में बने रहू, मैं चाय बना के आप मन से मिलत हूँ, ठीक है? संगवारी हो, अब चाय के बनत ले मेहा का कर लेत हूँ, आम ला किस लेत हूँ, काबर कि आम के कुछ काम है मोला, अचार में डालना है ना। कल एक ठो डाले रहिन अचार, थोड़ा सा अचार और डलाए रहिसे, ते में थोड़ा मसाला, मतलब थोड़ा सरसों शायद ज़्यादा हो गया, वही वजह से थोड़ा सा टेस्ट अलग आथे ना, तो ओकर वजह से थोड़ा सा अउ आम ला किस के हम डालहूँ। संगवारी, वीडियो में बने रहो आप, ठीक है? संगवारी हो, अब चाय पिए के टाइम आ गए हे, काबर कि शाम हो गए हे, है ना? चलो, अब सबला चाय दे देथों मैं। चाय ले लो, चाय ले लो, चाय ले लो, चाय। मम्मी, चाय। ये का है? आम। आ बिट्टू, चाय, चाय, आ जाओ। तो संगवारी हो, मैं आम ला किस के मैं डाल चुकी हूँ अचार में, जो पहली से बने रहिसे, है ना? आप मन लाइट में दिखा देथों। ये देखो, ये ऐसे ही बने हैं। थोड़ा से का हे, सरसों के कारण कभी कभी का हे ज़्यादा हो जाथे, तो थोड़ा कड़वाहट आ जाथे शायद, है ना? तो फिर वजह से मम्मी बोलिस कि मैं डाल दे करके थोड़ा सा किस के, तो मैं डाल दे हूँ। अब चलो, हमन जात हन यहाँ पास के पार्क, है ना, जो पार्क में जाने वाला रहे हूँ, जहाँ ब्लॉग बनाने वाला रहे हूँ, वहाँ तो नहीं लेगत हे आज, त जहाँ लेगत वहीं चलथन संगवारी हो, बार बार मौका नहीं मिले है ना। चलो चलथन संगवारी हो, वीडियो में बने रहू, मैं दिखात हूँ, देखो आगे आगे जात हे मोला छोड़ के। बिट्टू, बिट्टू, देखो पलट के मोर बच्चा देखत हे। रुको, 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 आ रही है मम्मा। बिट्टू को बुलाओ, पापा को बुलाओ बिट्टू, कहाँ गए पापा? एखर पापा गे हे अभी दुकान। चलो बिट्टू, बाय कर, सबको बाय करो, बाय करो, बाय करो, बाय। लड़की है, लड़का है। बाय करो बाबू। हाँ, चलो, चलो। जमाने आ रही से, देखो, 2 साल हो गए, लेकिन आज आत हमें यहाँ मम्मी मन आथे, जब भी, है ना, जब भी का बोलथे, शाम को टहले निकलथे, तो यहीं आथे मम्मी मन, और मैं आज आत हूँ, आज लात हे हमला। देखो, सब झन बच्चा मन आहे, झूलत हे। अच्छा है, स्कूल भी है संगवारी, जो कि बनत हे अभी। बेटू, सना मना बेटू, बेटू, बेटू। ए देख, सब पापा शुरू हो गए। मेरे नहीं हो रहा। मेरे से नहीं हो रहा यार, ऐसे, ऐसे तेज। ये देख। बाबू। ऐसे ना। हाँ, देख। ऐसे दिखना चाहिए, ठीक से। वीडियो शूट हो रहा है। बब्बू का? हाँ, हाँ, बना चल। चल, इतना दूर। इतना, इतना। ये अच्छा लगा संगवारी। आप मुझे बहुत हंसी आ रही है। आप मन ला मजा आथे कि नहीं संगवारी हो, देख के बता। हाँ, रुका। तो कहा एक दिन। अरे, गिर उर जाएगी, मस्ती मत कर। वीडियो, इधर दे दे, पकड़, पकड़, पीछे से पकड़। ऐसे करते हैं। हल्का हल्का देबे। बस छोड़ दे, हो गई जी। हाँ भाई, हाँ। संगवारी हो, सब जितना भी झूला आप मन देखे हो, वो सब ना एक्सरसाइज वाले हरे, है ना, समझ आई गे होही देख के। और मैं आज सोचे नहीं रहूँ कि मोला यहाँ लाही करके, लेकिन देखो कब का हो जाथे। मतलब ऐसे नहीं है कि बहुत बड़े जगह है, लेकिन का है, मैं ज़्यादातर ये वाले पार्क अभी तक नहीं आए रहूँ। तो एक और पार्क है संगवारी, वहाँ के मैं अलग से ब्लॉग बनाहूँ और ज़रूर देखो, वो बहुत ही अच्छा है, है ना। यहीं के वॉकिंग डिस्टेंस में है वो भी है। तो वीडियो में बने रहो संगवारी, आगे आप मन से मिलते हैं। बहुत ज़्यादा ताकत लगत है, जितना हो सब। अच्छा, इसे का, अरे बाप। हाँ, वैसे पतली हूँ संगवारी हो, मोला नहीं लगे कि मोला एक्सरसाइज की जरूरत है, है ना, मेडिटेशन कर सकते हो भले। चलो, अब कौन से है, वो वाले में चलते हैं, चलो। तो संगवारी हो, अब हमर वीडियो यहीं पे हमन समाप्त करथन, है ना। बहुत अब शाम भी हो गए, गर्मी के मौसम है करके दिखत नहीं है। तो चलो चलथन घर अब। अब नेक्स्ट वीडियो में मिलथन संगवारी हो, ऐसे ही मज़ेदार वीडियो लाहूँ, है ना। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में। और अगर मोर चैनल में पहली बार आए हो, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। बाय।